का हो शिवपूजन चाचा दम गर्मिया में खखोरले हा? आओ ने तोरो खखोर दे हो। हाँ मारी धरे नीचे उतरा ने। का सपटवा का बात है बोल? बेटा के शादी कर मी? ना बेटा के शादी ना करवा, मेहरुआ करवो। का हो दम तू सठियाल जाय थी का? करवे बेटवा करवे की। अगर तू बेटा के शादी करबी चाचा तब 5000 नगद और एगो घड़ी और 3 गो टिलिया दिलेबो। कुछ दिया चाहे ना, बाकी 2-3 गो जंघिया दिलवा दिया। देखा ना भूला गलियो लड़कियां कैसन है। पैसा तो देवे कर दो जी, लेकिन लड़की दम मोबिल हो। लड़कियां कहा कि मोबिल है जी, तो कैसे होता है? गौर करिए छोड़न जी, लेकिन अगर मुंह के पानी बड़ी अच्छा हो और पैसा तो दम करेंसी मिलतो। भाई पैसों देते हैं दम करेंसी, छोड़ा ना मैं करिए गौर तो भगवान के बनावल। पैसे में तो देखते ना हो, लेकिन लड़की में तुझे कहा था। कहना लावे था कुटुंब आता कल लावा आओ का? कल तो भैंस भेजी परसों लेके आओ। ठीक हो तो परसों लेके आई है। हेलो हेलो, नहीं सुने बाजी? सुने थी, बोल बेटा। प्रणाम करे छियो बाजी। खुश रह बेटा, खुश रह। नहीं छो न बाजी, हमर सरकारी नौकरी लग गेलो। कुछ होलो बेटा? अनुष्का शर्मा के बाथरूम साफ करे बाजी। ठीक होता तू उसने लायक है ये नहीं। ठीक है बाजी, रखा यो बुलावे तो अनुष्का शर्मा। अरे रुक ना रे, तोर शादी सेट कर देली था। रुकल तो है ये बाजी, कहाँ हमार शादी सेट होले जे बतावा ना। अरे वहाँ होले रे, रामपुर के बगल में गाँव कुछ है। अरे हाँ भीतर रामपुर। कहे थे बेटा कल कुटुम्बन आवे थे तू, कल आज ही भोरे। ठीक हो बाजी, आज हुआ का। देखा भाई साहेब, यही लड़कावा के घर हो। देखा उमा भाई से बांधलो ना, वही भाई से लड़कावे को हो। देखा ओने जमीन में घर द्वार तो सब ठीक है जी, लेकिन लड़कावा के बजिया कौन है? प्रणाम भाई साहब, प्रणाम। लाइन खटिया जरा बैठता थी सब बाहर। हाँ बाजी लाओ तो कह देना खटिवा टूटा। तो हनी के मरिए छोड़ा के बहिंच आइलो गेला में बहिंच बेइज्जती करता था। काहे ला लइका पर खिसियाला जी? लइका है थोड़ी चटना है। ई सब बात छोड़ा भाई साहब, जरा लइका को बुलावा नहीं। अच्छा ठीक बुलावा ही। तैयार हो गई नहीं रे सुनवा? हाँ तैयार हो बाजी। देखा भाई साहेब, यही लड़कावा हो आवे तुझे। सभी पंचों से प्रणाम। यही पढ़ाओ रे, यही पढ़ाओ यार। हाँ बाजी तुम ही पढ़ावाई, मास्टरवा पढ़ावा का? अपने कोची घुस घुस कर रहा था भाई साहेब। अच्छा तोरा का नाम होलो बाबू? हमार नाम होलो सुनसुनवा। बाबूजी के कोची नाम होलो बाबू? बाबूजी के नाम, बाबूजी के तो कान कुछ नाम है, बाकी ऐसे कहा तुम सब झुनझुनवा। कौन क्लास में पढ़ाए बाबू? ऊपरे वाला क्लास में हम पढ़ाई है। ठीक हो भाई साहब, जरा आवा ही हो। कैसन लड़का है, हमरा तो लगा थोड़ा करीक लगा है। लड़का तो सही है, सरकारी नौकरी है तो और कुछ खो जाए। तोर बेटिया कैसा ना का? चला ने लेन then के बात कर ली है। बोला भाई साहेब, हमने के लड़का पसंद है को लेन then के बात कराए आओ का। देखा भाई साहेब, हमारे बेटा के सरकारी नौकरी हो, हमारे बेटा कहे थे 2 लाख नगद और एगो लूना गाड़ी खोजे हो। ना बाजी 2 लाख ना, 2 लाख कुछ होता है, 2 लाख के तो खाली बहन जो टेंटवे सटा होते हैं। अरे तू चुप रह ना, हम बात करे थी नहीं, तू का बाई में है। का भाई साहेब तोहरा बात के भैली ना हो, इतना महंगा चढ़ा दिल है। देखा भाई साहब पहले हमारे बेटवा के नौकरी ना हलो, इसीलिए कह दिलिए उतना पर। देखा भाई साहब कितना तक देवा तू बोला अपने खोल के। देखा भाई साहब 20,000 रुपया देवो, 2-3 गो झुनझुना ला के दे देवो। शादी उदी ना होता। 20,000, 20,000 को तो खाली हम जुतवा ले है। हमरो पता है कि तू कितना के ले। देखा भाई साहब हम बोल रही थी एकदम मुंह पर बोले थी हो 1,85,000 रुपया लगतो ना केरो बात रहतो ना हमार बात रहतो ना घर के ना घाट के। 1,85,000 पर शादी कर लो तो करा ना तो छोड़। देखा भाई साहब जरा बेटी की इज्जत रखा, 1.5 लाख रुपया देवो। साग भाई ना कि खन दाम चढ़ खन घाटला शादी करके मानो कि नहीं, निकलिए यहाँ से, इतना पर शादी नहीं होगा। जी जरा तू कंप्रोमाइज कर न जी। हम का करियो जी, ओकर बेटवा के नौकरी लागल है सरकारी तो हाई मांगतू ना। बैंक से तोरा कौन आगो मिल गलो, तेरा बैंक से कुछ धासा जाइए कुछ निकल गल 5,000 में, और यहाँ 1,85 मांगे तो दा। देखा बाजी एखानी खोज खोज करे था तू, एखानी पैसा कौड़ी ना निकलता, हम शादी ब्याह कार्बन करो, बात साफ आदम। देखा भाई साहब बेटा शादी ना करते तो नहीं सीधे तुहानी निकला अपन रास्ता धारा।